नमस्ते कमला मागो सागर दुलणी। नमस्ते नमस्ते लक्ष्मी विष्णु घरणी। नमस्ते कमलालया अति दयावती। स्थावर जंगम कीट आदि पालु नीति। तोर दया बले मागो दरिद्र जनर। हुई अचल बीत जीर्णई कुबेर। तोर द्रोही जने मागो अनन मिलई। जेते अरजिले केबे पेट न पुरई। तोहर चरित मन देई जे शुणई। किय बा भक्ति भावे सर्वदा गुणई। ताहार दरिद्रपण जाए दूर होई। सर्वदा ताकु प्रसन्न हेउ महामाई। एणु त चरणे मागो अशेष प्रणाम। करुछि पुराओ बारे मोर मनस्काम। तो चरित किंचिते मु करिबि रचन। जगत जननी बारे दिय दिव्य ज्ञान। दिने नारद पराशर मुनि दुई। भ्रमी भ्रमी एक ग्रामे प्रवेशिले जाई। सेहि दिन मार्गशीर मास गुरुबार। पर्व पड़िथिला सर्व पुरवासींकर। प्रति घर द्वार गोमୟରେ लीपा होई। लक्ष्मी पाद पद्म चिता पड़िथिला तहीं। नारी माने स्नान सारी पिंधि झीन बास। लक्ष्मी पूजारे सर्वे होइछन्ति रत। ब्राह्मण कथारु जे चंडाल परिजन्ते। लक्ष्मी पूजारे रत अछन्ति समस्ते। हुलहुली शब्दरे पूरिछि गगन। देखिए श्रवरित विधाता नंदन। पचारन्ति पराशर मुनि पूदन्त। कह कह तपीवर एकी सचरित। ब्राह्मण चंडाल आसी समस्त जातिरे। करुछन्ति केउ श्रव आनंद मतिरे। केउ व्रत केउ पास अटे हा नाम। ताहाकु करन्ति पूजा तार कि नियम। ଏହା ଶୁଣି ପରାଶର
ହସ ହସ କହନ୍ତି ବଚନ ଧୀରେ ଶୁଣ ବିଧି ଶିଷ ଏ ଧନ ମାଣିକା ଗୁରୁବାର ଯେ ଅଟଇ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀଙ୍କର ପୂଜା ଏ ବ୍ରତେ ଘଟଇ ସବୁ ମାସ ମାନଙ୍କରେ ମାର୍ଗଶିର ସାର ତହିଁରେ ପଡ଼ଇ ଯେଉଁ ଗୁରୁବାର ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପ୍ରିୟ ସେହି ଗୁରୁବାର ଜାଣ ସବୁଠାରୁ ଆଦ୍ୟ ଗୁରୁବାର ଯେ ପ୍ରଧାନ ଏକ ଦିନେ ଶୁକ୍ଳ ଦଶମୀ ଗୁରୁବାର ପଡ଼ିଲେ ସୁଦଶା ବ୍ରତ ହୁଏ ସେ ଦିନର ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଅତି ପ୍ରିୟ ଅଟଇ ଯେ ବ୍ରତ ଏହା କହି ପରାଶର ହେଲେ ମୌନ ବ୍ରତ ପୁଣି ତାହାଙ୍କୁ ପୁଛିଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ କୁମାର ଲକ୍ଷ୍ମୀ ବ୍ରତ କରିଥିଲେ ମତେ କେଉଁ ନର ତହିଁରେ ସେ କେଉଁ ଶୁଭ ଫଳ ଲଭିଅଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ଦ୍ରୋହୀ ହୋଇ କରି କେ ଦୁଃଖ ପାଇଛି ଏହା ସବୁ ମୋ ଆଗରେ କୁହ ତ ଗୋସାଇଁ ଶୁଣିବାକୁ ତାହା ଚିତେ ଶ୍ରଦ୍ଧା ଉପଜଇ ନାରଦ ବଚନ ଶୁଣି ପରାଶର ମୁନି କହନ୍ତି ହରଷ ଚିତେ ସୁମଧୁର ବାଣୀ ଧନ୍ୟ ହେ ନାରଦ ତୁମେ ପବିତ୍ର ଚରିତ୍ର ଲକ୍ଷ୍ମୀ ବ୍ରତ କଥାରେ ଯେ ହୋଇଅଛ